राम जी सब नै। उरै हो गया था हारया सानी का टेम और भैंसां का टाइम हो रहा था, सानी गेरनी जरूरी है, तो मैं लागी थी हारया काटण खातर। हारया काटती काटती मैं यूं देखूं थी कि एक हाथ ती कटै क दोनों हाथ ती कटै क, गहरा इतना भारा लगा दिया था कि मन्नै फेरा ना था। फेर मैं यूं बोली कि के हल्का गहरा लगा दे मेरी भाण नै, यूं बोली कि खत्म हो गया इब तो। और मेरी भाण नै करी सब ताईं राम राम और उरै लाग गई थी, अपना जो भैंसां का आगै हारया काट्या था वो मिलाणा था। और उरै मेरी भाण लाग गई थी हारया सानी संगवाण खातर, खोरां में कितनी क सानी है। और उरै देख तो घी काढण लाग गई थी, यूं बोली कि सुबह हो गई थी, घी दूध बिलोया था, घी काढ ल्यूं हूँ। और मैं लाग गई थी अपनी साफ सफाई शुरू करण, झाड़ू काढूं थी। झाड़ू निकाल के फेर मैं करूँगी मेरा आगे की जो पोचा वोचा लगाणा है वो काम करूँगी। ठंड हो रही थी, मन्नै ठंड की वजह तै स्याल ओढ़ लिया था, आज हवा चालै थी सीली। और मैं अपनी झाड़ू काढ ल्याई थी, वो सारा कूड़ा काढ ल्याई थी। और उरै हो गया था सब्जी का टाइम, मन्नै छोल दी थी मटर और फेर कर दी थी मन्नै नमकीन चावलां की तैयारी। कुकर रख लिया था और उसके अंदर छौंक डाल दिया था आलू वगैरह। सारा घर आळां की इच्छा थी कि नमकीन चावल बना ले और मैंने बना दिया था नमकीन चावल। इसमें मसाला वगैरह डाल दिया था और इसके अंदर आलू भी डाल दिया था। पहले मैंने लगाया था तड़का और उसमें पका के फेर डाल दिया था आलू और फेर डाल दी मैंने मटर इसमें। और इब इसमें पूरा मसाला डाल रख्या है, इसमें मिला के मटर वटर सारी चीकणी हो जाएंगी। इसमें जो अपन घी डाल्या था और ऊपर ते डाल दिया इब मैंने चावल। ये चावल मैंने भिगो के रख रख्या था ये, ताकि जल्दी बन जाए, पानी कम डालना पड़े, पहले भिगो के रख दिया था। और फेर मैंने डाल दी थी इसके अंदर 1 चम्मच देसी घी ऊपर ती और पानी में मिला के रख दिया था। और फेर मैंने कर दी थी, हम चले गए थे मार्केट में। मार्केट में जाके इतनी तेज भूख लग रही थी, क्योंकि पर्सनल इतना काम हो रहा था कि करते करते सारा दिन लाग गया था। फेर भूख लग रही थी, मैं चलो जूस पी ले, हमने पिया जूस। और जूस पी के बाद में याद आया कि मैं क्लिप बना ली। फेर हमने पिया था जूस और फेर हम चल पड़े थे घर नै। और घर की तरफ देख्या तो आए तो व्यू बहुत बढ़िया हो रहा था। मैं दिखाऊं थी आपने व्यू, देख लो कितना बढ़िया व्यू था। और घर पर गए थे, आके मैंने बनाई फेर चटनी मटर की और हरी मिर्च की और लहसुन की, बहुत बढ़िया चटनी बनाई है बच्चां की। फेर मैंने छोली थी मटर, मटर, हरी मिर्च, कुंडी सोटा और नमक, मिर्ची, मसाला ले लिया था। और मैं लागी थी सोटा नै कूटण खातर, इसनै चटनी बनाण खातर पूरी कुंडी सोटा कूट दिया था। और फेर हम खेत में चले गया था, खेत में दिया पानी। आज यो इंजन चला के देख्या था, यो इंजन चालै कोन था मेरा। और उरै चला दिया था इंजन, हम खेत में पहुंच गए थे सरसों में पानी देण खातर। और ठंड भी थी, हवा चालै थी जोर की। और फेर मैं बनाऊं थी वीडियो, क्योंकि मैं खुद नहीं आ पाऊँ, कि कैमरा पकड़निया कोई था कोनी, ये है मेरे पति देव। और फेर ये पानी चला दिया था, इंजन चला दिया था इनने। इंजन चला के ये अपना पानी संभालण लग गया था। मैं पूरा उसका खेत का व्यू ले रही थी, कितना अच्छा लागे है। ये इनने बना दी पानी की खाली, या इस सिरसम का में चली जागी, जो फालतू पानी जो इसमें लिकड़ै। और फेर हमने देखी सिरसम की।